सब्सक्राइब करंतु द क्लासेस चैनल को एवं बेल आइकन टी को प्रेस करंतु लेटेस्ट अपडेट पाइबा पई। हेलो एवरीवन, आज आम निष्ठा ट्रेनिंग रा मॉड्यूल 6 कोर्स रे थिबा क्विज रा क्वेश्चन आंसर गुडी को आलोचना करिबा। आपण मैंने देखि पाथिबे एटार प्रथम प्रश्नटी अछि कला समन्वित शिक्षण कार्य रे वीडियो रे अंगुली सहायता रे केउ ध्वनि सृष्टि करियबो। एठारे उत्तर हेउछि वर्षार ध्वनि। एही उत्तरटी को क्लिक करिबा एवं नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। वर्तमान प्रश्न अछि कलार विभिन्न रूप आधार रे बा माध्यम रे शिक्षक माने मूल्यांकन करि परिबे नाही। एही उक्तिटी संपूर्ण भावे भूल अछि, तेणु भूल को क्लिक करी नेक्स्ट को जिबा। वर्तमान प्रश्न अछि गणित विज्ञान सामाजिक पाठ और भाषार विभिन्न धारणा गुड़िक कला समन्वित शिक्षण माध्यम रे फलप्रदत भावे शिक्षा जाई धारणा पाई संभव। यही उक्तिटी संपूर्ण भावे ठीक अछि, तेणु ठीक को क्लिक करिबा एवं नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। एबे प्रश्न अछि निम्नलिखित मध्यरु केउ सिद्धांत उपरे कला समन्वित शिक्षण पर्यवेसित। एठारे उत्तरटी होछि अनुभूति भित्तिक शिक्षण। एही उक्ति को ठीक करिबा एवं नेक्स्ट को जिबा। वर्तमान प्रश्न अछि निम्नलिखित मध्यरु कहा माध्यम रे विशेष आवश्यक थिबा पिलामानंकु आनंददायी शिक्षण रे नियोजित करा जाय परिबो। एठारे उक्तिटी रा उत्तर हेउछि कला समन्वित शिक्षण रे, तेणु यहाँ को क्लिक करिबा एवं नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। वर्तमान प्रश्न अछि निम्नलिखित मध्यरु केउटी प्रदर्शित कला नुहे। एथि मध्यरु चित्र हेउछि प्रदर्शित कला नुहे, तेणु यहाँ को क्लिक करिबा एवं नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। एबे प्रश्न अछि कला समन्वित निम्नलिखित केउ दिगरे अग्रगति रे सहाय्य करे। ज्ञानात्मक, भावात्मक, क्रियात्मक, उपरोक्त मध्यरु समस्त। एठारे समस्त उत्तर ठीक अछि, तेणु उपरोक्त समस्त को क्लिक करिबा एवं नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। वर्तमान प्रश्न अछि कला समन्वयर अर्थ हेउछि डैश। कौनसी एक कला विषय रे विशेष ज्ञान, कला को विज्ञान छड़ा अन्य विषय सहित जोड़िबा, कला को शिक्षण विषय विभिन्न विषय सहित जोड़िबा। एठारे एही उत्तरटी ठीक अछि, तेणु याको क्लिक करिबा एवं नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। वर्तमान प्रश्नटी अछि कला समन्वित शिक्षा माध्यम रे शिक्षक माने निम्नलिखित केउ कार्य करिबारे सक्षम हेबे। एथि मध्यरु कला अनुभूति पाई कार्य करिबा उत्तरटी ठीक अछि, तेणु याको क्लिक करिबा एवं नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। एबे प्रश्न अछि कला समन्वित शिक्षण रे कला काहाकु सूचाए। सठिक उत्तर देउछि लोककला। याको क्लिक करिबा एवं नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। वर्तमान आपण माने देखि पारथिबे सेट 1 नो समस्त क्वेश्चन सर जाईछि, तेणु याको सबमिट करिबा। वर्तमान आपण माने देखि पारथिबे हमर स्कोर 10 रु 10 अछि। एबे नेक्स्ट को क्लिक करी सेट 2 को जिबा। वर्तमान सेट 2 रो प्रथम क्वेश्चन को देखंतु। अंगुली रे ताली बजाइबा शिक्षण कार्यटी प्रदर्शिकार केउ शीर्षक सहित जड़ित। वर्षार शब्द सृष्टि करिबा हेउछि ठीक उत्तर। याको क्लिक करिबा एवं नेक्स्ट को जिबा। वर्तमान प्रश्न अछि विद्यालय रे जणे शिक्षक किंबा दलर नेता भाबरे कला समन्वित शिक्षण प्रोत्साहित करिबा उचित कारण। एठारे दक्षता भित्तिक शिक्षण फलाफल शिक्षाशास्त्र आवश्यकता को पूरण करिता उत्तरटी ठीक अछि, तेणु याको क्लिक करिबा एवं नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। वर्तमान प्रश्न अछि कला शिक्षार्थी को केउ कौशलर व्यवहार को अधिक सक्षम करथाय। एकाधिक कौशलर दक्षता उत्तरटी ठीक अछि, तेणु याको क्लिक करिबा एवं नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। एबे प्रश्न अछि निम्नोक्त केउ जोड़ी रे कलार क्रियात्मक और स्वर कौशल बृहत होइथाय। एठारे नृत्य और संगीत हेउछि ठीक उत्तर, तेणु याको क्लिक करिबा एवं नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। फोटोग्राफ आलोकचित्र हेउछि एक दृश्य कला, कारण मुख्यतः देखिबा क्षणी प्रशंसित और उपलब्धि करिबा को अभिप्राय रहिताय। एही उत्तरटी ठीक अछि, याको क्लिक करिबा एवं नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। वर्तमान प्रश्न अछि कला सामग्रिक किंबा संपूर्ण शिक्षण रे सहाय्य करे, कारण यह पाठ्य विषय रे ज्ञान और बोध वृद्धि कराए एवं कला को प्रसंगयुक्त करने को प्रणय मध्य दिए। यही उत्तरटी ठीक अछि, तेणु याको क्लिक करिबा एवं नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। एही प्रदर्शिकार कला समन्वितर अर्थ कौन। एठारे उत्तर मध्यरु कला को विभिन्न शिक्षादान पाठ्य विषय सह संयोग करिबा उक्तिटी ठीक अछि, तेणु याको क्लिक करिबा एवं नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। वर्तमान प्रश्न अछि निम्नोक्त मध्यरु केउटी तुमे अधिकांश शिक्षार्थीक अंशग्रहण पाई उपयोग करिबा को इच्छा करूछ। उपयुक्त व्यवधान रे प्रतिबंधक भंग करिवो, मानसिक मंथन अधिवेशनर व्यवहार, केवल क उभय क और ख। एठारे उभय क और ख ठीक अछि, तेणु याको क्लिक करिबा एवं नेक्स्ट को जिबा। वर्तमान प्रश्न अछि कलार एक गुरुत्वपूर्ण दिग हेउछि कोन। एठारे ऑप्शन गुडी को आपण माने देखि पारथिबे कौनसी सठिक किंबा भूल उत्तर नहीं। अभिव्यक्त करिवार सुजोग न थाए, मान आकलनर सुजोग न थाए, शिक्षकंकर भूमिका नहीं। एथि मध्यरु कौनसी सठिक किंबा भूल उत्तर नहीं। ए उक्तिटी ठीक अछि, तेणु याको क्लिक करिबा एवं नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। वर्तमान प्रश्न अछि AIL कला समन्वित शिक्षण शिक्षार्थींक पई काहेकि गुरुत्वपूर्ण। संस्कृति को बुझिबा पई यह एक उत्तम माध्यम अटे।
ଏହା ବିବିଧ ଶିକ୍ଷଣ ଆବଶ୍ୟକତାକୁ ଅନୁଧ୍ୟାନ କରେ ଏବଂ ଶିକ୍ଷାର୍ଥୀଙ୍କୁ ବିକଳ୍ପ ମାଧ୍ୟମରେ ଅଭିବ୍ୟକ୍ତ କରିବାର ସୁଯୋଗ ପ୍ରଦାନ କରେ। ଏହି ଉକ୍ତିଟି ଠିକ୍ ଅଛି, ତେଣୁ ଏହାକୁ କ୍ଲିକ୍ କରିବା ଏବଂ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ପରିସ୍ଥିତିରେ କଳା ସମନ୍ୱିତ ଶିକ୍ଷାଶାସ୍ତ୍ର ଶିକ୍ଷାର୍ଥୀଙ୍କୁ ଉତ୍ତମ ଭାବରେ ମନୋଯୋଗ କରାଇ ପାରିବ? ଏଠାରେ ଅପସନ୍ ଗୁଡ଼ିକ ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ। ଏଠାରେ ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ ଉତ୍ତର ଗୁଡ଼ିକୁ ଠିକ୍ ଅଛି, ତେଣୁ ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତକୁ କ୍ଲିକ୍ କରିବା ଏବଂ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। ଏବେ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, କେଉଁ ପ୍ରକାରର କଳା ଶିକ୍ଷାର୍ଥୀଙ୍କୁ ଅତ୍ୟନ୍ତ ଫଳପ୍ରଦ ଭାବରେ ବିଭିନ୍ନ କୌଶଳ ଓ ସାମର୍ଥ୍ୟର ବ୍ୟବହାର କରିବାରେ ସହାୟକ ହୁଏ? ଏଠାରେ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ନାଟ୍ୟଶାଳା। ଏହାକୁ କ୍ଲିକ୍ କରିବା ଏବଂ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ଦୃଶ୍ୟକଳା ଓ ପ୍ରଦର୍ଶିତ କଳା ଭାବରେ କଳା ଏକ ଭାଷା ପ୍ରଦାନ କରେ। ଏଠାରେ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ମାନବିକ ଅଭିବ୍ୟକ୍ତି ପାଇଁ। ଏହି ଉକ୍ତିକୁ ଠିକ୍ କରିବା ଏବଂ ଆଗକୁ ଯିବା। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, କଳା ସମନ୍ୱିତ ପାଠ୍ୟକ୍ରମ ସୁଯୋଗ ପ୍ରଦାନ କରେ। ଏଠାରେ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ବିଭିନ୍ନ ବିଷୟ ଗୁଡ଼ିକର ପ୍ରସଙ୍ଗକୁ ଯୁକ୍ତିଯୁକ୍ତ, ଶିକ୍ଷାର୍ଥୀ କେନ୍ଦ୍ରିକ ଓ ଅର୍ଥପୂର୍ଣ୍ଣ ଶୈଳୀରେ ସଂଯୋଗ କରିବାରେ। ଏହି ଉକ୍ତିକୁ ଠିକ୍ କରିବା ଏବଂ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଅନ୍ୟାନ୍ୟ ବିଷୟ ସହ କଳାକୁ ସମନ୍ୱିତ କରିବା ପାଇଁ ଅବିଚ୍ଛିନ୍ନ ଅଙ୍ଗ ଅଟେ? ଏଠାରେ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି କଳା, ଦୃଶ୍ୟକଳା, ଅଭିନୟ କଳା, ସାହିତ୍ୟ କଳା। ଏହି ଉକ୍ତିକୁ ଠିକ୍ କରିବା ଏବଂ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ସାମାଜିକ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଥିବା ଏକ ସମସ୍ୟା ସୃଜନାତ୍ମକ ଓ ଅତ୍ୟନ୍ତ ଫଳପ୍ରଦ ଭାବରେ ବ୍ୟକ୍ତ କରାଯାଇପାରିବ? ଏଠାରେ ଉତ୍ତର ହେଉଛି ନାଟ୍ୟ ଅଭିନୟ ମାଧ୍ୟମରେ। ଏହି ଉକ୍ତିକୁ ଠିକ୍ କରିବା ଏବଂ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ସମସ୍ତଙ୍କୁ ସୃଜନାତ୍ମକ ଚିନ୍ତନ ଓ ନୂତନତାର ସହିତ AIL କଳା ସମନ୍ୱିତ ଉପସ୍ଥାପନ କରିବାକୁ ସମର୍ଥ କରାଏ? ଏଠାରେ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ସକ୍ରିୟାତ୍ମକ କାର୍ଯ୍ୟ। ଏହାକୁ କ୍ଲିକ୍ କରିବା ଏବଂ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଦୃଶ୍ୟକଳା ନୁହେଁ? ଏଠାରେ ମୂକ ଅଭିନୟ ହେଉଛି ଠିକ୍ ଉତ୍ତର। ଏହାକୁ କ୍ଲିକ୍ କରିବା ଏବଂ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, କଳା ସମନ୍ୱିତ ଶିକ୍ଷଣ ଶ୍ରେଣୀଗୃହ ବା କକ୍ଷ ଗୁଡ଼ିକ ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଦିଗରେ ଶିକ୍ଷଣର ଅଭିଜ୍ଞତା ପ୍ରଦାନ କରିପାରିବେ? ଏଠାରେ ଅପସନ୍ ଗୁଡ଼ିକ ଅଛି କଳାତ୍ମକ ଦିଗକୁ, ଭାବାତ୍ମକ ଦିଗକୁ, କ୍ରିୟାତ୍ମକ ଦିଗକୁ ବା ଉପରୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ ସମସ୍ତ। ଏଠାରେ ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ ଉତ୍ତର ଠିକ୍ ଅଛି, ତେଣୁ ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତକୁ କ୍ଲିକ୍ କରିବା ଏବଂ ନେକ୍ସଟକୁ ଯିବା। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ପ୍ରଦର୍ଶିତ କଳାକୁ ସମନ୍ୱିତ କରିବା ପାଇଁ ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟ କେଉଁଟି ଅତ୍ୟନ୍ତ ଜରୁରୀ? ଏଠାରେ ଅପସନ୍ ଗୁଡ଼ିକ ଅଛି ଭାଗଭଙ୍ଗୀ, ମୁଖଭଙ୍ଗୀ, କଥୋପକଥନ କୌଶଳ, ଉପରୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ ସମସ୍ତ। ଏଠାରେ ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ ଉତ୍ତର ଠିକ୍ ଅଛି, ତେଣୁ ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତକୁ କ୍ଲିକ୍ କରିବା ଏବଂ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ବିଷୟ ବା ପ୍ରସଙ୍ଗର ବିଭିନ୍ନ ଅମୂର୍ତ୍ତ ଧାରଣା ଗୁଡ଼ିକ ନିର୍ବିହୀନ ଭାବରେ ସାକାର କରାଯାଇପାରିବ? ଏଠାରେ ଅପସନ୍ ଗୁଡ଼ିକ ଅଛି କଳା ବିଭିନ୍ନ ରୂପକୁ ବ୍ୟବହାର କରି। ଏହି ଉତ୍ତରଟି ଠିକ୍ ଅଛି, ତେଣୁ ଏହାକୁ କ୍ଲିକ୍ କରିବା ଏବଂ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। ଏବେ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ନିମ୍ନଲିଖିତ ଶ୍ରେଣୀଗୃହ କାର୍ଯ୍ୟରେ ଆମେ କଳାକୁ ସମନ୍ୱିତ କରିପାରିବା? ଏଠାରେ ଅପସନ୍ ଅଛି ବେଳେବେଳେ, କଦାପି ନୁହଁ, ସର୍ବଦା, ଉପରୋକ୍ତ କୌଣସି ନୁହଁ। ଏଠାରେ ସଠିକ୍ ଉତ୍ତର ହେଉଛି ସର୍ବଦା। ଏହାକୁ କ୍ଲିକ୍ କରିବା ଏବଂ ନେକ୍ସଟକୁ ଯିବା। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ମୁନସୁନ୍ ଡାଏରୀ ଅଧ୍ୟାୟଟି ବା ପ୍ରସଙ୍ଗଟି କଥକାଳୀ ମାଧ୍ୟମରେ ଉପସ୍ଥାପିତ ହୋଇପାରିବ? ଏଠାରେ ଆଂଶିକ ଭାବେ ଉତ୍ତରଟି ଠିକ୍ ଅଛି। ଏହାକୁ କ୍ଲିକ୍ କରିବା ଏବଂ ନେକ୍ସଟକୁ ଯିବା। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶ୍ନଟି ଅଛି, କଳ୍ପନା, ଅନୁସନ୍ଧାନ ଏବଂ ପରୀକ୍ଷଣ ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଥିରେ ଅଗ୍ରଗତି କରାଇଥାଏ? ଏଥିମଧ୍ୟରୁ ଅଭିଜ୍ଞତା ଭିତ୍ତିକ ଶିକ୍ଷଣରେ ଉକ୍ତିଟି ଠିକ୍ ଅଛି, ତେଣୁ ଏହାକୁ କ୍ଲିକ୍ କରିବା ଏବଂ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶ୍ନଟି ଅଛି, କେଉଁ ଉପାୟରେ ଏକ କବିତାର ମୌଖିକ ଉପସ୍ଥାପନା ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ଭାବରେ କରାଯାଇଥାଏ? ଏଠାରେ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ସଙ୍ଗୀତ ରଚନା, ତେଣୁ ଏହାକୁ କ୍ଲିକ୍ କରିବା ଏବଂ ନେକ୍ସଟକୁ ଯିବା। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ 25ରୁ 25ଟି ଯାକ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ର ଆନ୍ସର ଦେଇଛେ। ଏବେ ଏହାକୁ ସବମିଟ୍ କରିବା। ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ, ଏବେ ସ୍କୋର ଆମର 25ରୁ 25 ଅଛି। ତ ଏହିପରି ଭାବେ ଆପଣମାନେ ମଡ୍ୟୁଲ୍ 6ର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର ଗୁଡ଼ିକ କରିପାରିବେ। ଭିଡ଼ିଓରେ ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଦେଖିଥିବାରୁ ଧନ୍ୟବାଦ।